राणी साहिबा, राम राम। राम राम, राम राम, बैठ। और सुणा नई ताजी। के सुणाऊं नई ताजी? बहन, नई ताजी तो या है, तुम इस फूल सिंह की शादी कब करोगे? ये तो ब्याह के लायक हो गया है। शादी तो तभी करें, कोई अच्छी सी लड़की तो मिले। लड़की जब मिलेगी, जब ये बुड्ढा हो जाएगा। लोग लुगाई जाणे के के बात करें हैं। मेरे पे के बहम करें हैं? मन्ने तो बेटे की तरह पाळा है। जब भी ब्याह की कहूँ, जब ही नाट जा, मना कर दे। कहाँ जा रहा है वो? शिकार खेलने गया होगा तेरे पति के साथ। दो चार बार जली कटी कह दियो, ताने मार के। अपने आप लाइन पे आ जागा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला री भाभी, होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मन्नै अन्न खाया ना पिया नीर, आगै अपणी तकदीर। अन्न खाया ना पिया नीर, आगै अपणी तकदीर। मेरा दुखी सै शरीर, भाभी दुखी सै शरीर, नीर नैनों तै ढळा। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। आते ही इसी हुकूमत लाई, जण के मैं लागूं तेरी लुगाई। आते ही इसी हुकूमत लाई, जण के मैं लागूं तेरी लुगाई। जितनी सोड़ सिमाई रे देवर, जितनी सोड़ सिमाई उतने पायां नै पला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। बावज बदी करण तै टळ जा, अच्छी बुरी सोच संभळ जा। बावज बदी करण तै टळ जा, अच्छी बुरी सोच संभळ जा। लगते बूंद पिघळ जा, हाँ, लगते बूंद पिघळ जा, यो तन माटी सा डळा। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया, जिया जा सै जळा। मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया जिया जाचै जरा। मन की सच्ची, मन की सच्ची बात बता दे, बावजी अपणा खोल मता दे। मन की साची बात बता दे, बावजी अपणा खोल मता दे। न्यू तै बता दे भाभी, न्यू तै बता दे, तेरी के सै सलाह। मरूं सूं तिसाया जिया जा सै जड़ा, मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया जिया जा सै जड़ा। घणी लख्मीचंद तै डर री सूं, न्यू गुस्से नै कम कर री सूं। घणी लख्मीचंद तै डर री सूं, न्यू गुस्से नै कम कर री सूं। तेरी खातर के भर री सूं देवर, तेरी खातर के भर री सूं ठंडे नीर का तला। मरूं सूं तिसाया जिया जा सै जड़ा, मेरी दया ले लिए री, तेरा होगा भला। मरूं सूं तिसाया जिया जा सै जड़ा। ए मुन्ना, बात सुन। देख, रोज की तरह शिकार खेल के फूल सिंह आवेगा और कदे शरबत और कदे पाणी मांगेगा। ना आज तू दिए शरबत और पाणी, ना मैं दूं। आगी समझ में? आवे तो कह दिए उसने, ऐर गैर टाइम मेरे महल में ना आया करे। हाँ। भाभी, अरे भाभी। कौण सै? कौण शोर मचा रह्या? अरे मैं सूं तेरा देवर। क्यों रोला कर रह्या? देख, मैं शिकार खेल के आया हूँ। देख, पसीने में तरबतर हो रहा हूँ। एक लोटा पाणी प्या दे। शिकार खेल के ही तो आया है, कुण सी कमाई करके ले आया है? अरे आज तो तू नखरे में घणी बोल रही सै। हाँ, नखरे में सूं, कुण सी तेरी कमाई खाऊं सूं? अरे एक लोटा पाणी दे दे, घणी चकचक मत करे। दिखे वो धरा मटका और वो धरा लोटा, घाल ले और पी ले, और मेरे पे ज्यादा हुक्म मत चलाया करे। और किस पे चलाया करूं हुक्म? उस नौटंकी पे चलाइए। के कहा? जो कहना था वो कह दिया। मेरी आज बात सुन ले। पहले मेरी सुन ले कान खोल के। मेरे बस की ना जड़ तेरी, मेरे बस की ना जड़ तेरी टहल बजाणी रे। मैं मरा तिसाया भाभी प्या दे पाणी रे, मैं मरा तिसाया भाभी प्या दे पाणी रे। पाणी का ओटा लेके तू गैर टेम क्यों आवे? बुद्धि को ठिकाणे कर ले, मत दिल पे छुरी चलावे। रामपाल जाणता बीरों की बेईमानी रे, मैं मरा तिसाया भाभी प्या दे पाणी रे। मेरे बस की ना जड़ तेरी टहली बजाणी रे। मैं मरा तिसाया भाभी प्या दे पाणी रे, मैं मरा तिसाया भाभी तू प्या दे पाणी रे। तो ठीक है भाभी, आज मैं इस घर ने भी छोड़ के जाऊंगा और उस नौटंकी ने भी देखूंगा, वा कौन कहाँ की कैसे रहने वाली है। पर जाने से पहले अपने भाई के पास में जरूर जाऊंगा दरबार में और उसे सारी बात बता दूंगा तेरी। हाँ, हाँ, बुलवा ले, बुलवा ले अपने भाई ने। और दिखे तेरा कोई और भी सनीपी हो ना, उसने भी बुलवा लिए। तो ठीक है, ठीक है, आज तेरी अकल भी ठीक करवा दूंगा। अकल तो तू अपनी ठीक करवा, मेरी अकल तो ठीक सै। तो मेरा ऐलान सुन, इस घर में या तो मैं रहूंगा या तू रहेगी। अरे बावले, हंसिया की बात पे भी इतना बुरा मान गया? मन्ने तो तू दुल्हंडी वाले दिन भी पिट्या था और तू न्यू कहे था कि तेरे डंडों की मार की मेरे सीळक सी पड़े सै। वा थी खेल की बात, पर आज तो तेरी बातां ने मेरी छाती में तीर से चुभो दिए। देवर, तू तो मेरा लाडला सा देवर है। परे हट। इतनी छोटी सी बात का बुरा मान गया, मैं तो हांसी कर रही थी। देवर भाभी की तो बातें ही निराली हुआ करे हैं। पाणी की तो बात सै, पाणी पीवेगा? ले दो लोटे पाणी पी। अभी लाई, ले, पी ले। मत देवर करिए गिल्ला। वो मेरा कर दिया नक्शा ढीला। ओ मत देवर करिए गिल्ला। मेरा तने कर दिया नक्शा ढीला। देवर पाणी प्याऊं मैं। 1 मिनट ना डटूं, अभी इस घर ते जाऊं मैं। मत देवर करिए गिल्ला। अंजल पाणी उठ लिया, कित होगा रैन बसेरा, होगा रैन बसेरा। भाभी मैं तेरी बड़ी बडेरी, तू छोटा देवर मेरा। भाभी मैं तेरी बड़ी बडेरी, तू छोटा देवर मेरा। तेरा ढंग दूसरा हो गया। ओ तू देवर समझण जोगा। अरे तेरा ढंग दूसरा हो गया। ओ तू देवर समझण जोगा। रे खड़ी मनाऊं मैं। यहाँ डटण का काम नहीं, नौटंकी ब्याहूं मैं। मत देवर करिए गिल्ला। ओ मेरा कर दिया नक्शा ढीला। ओ मत देवर करिए गिल्ला। देवर। हाँ, कह दे भाभी। देखिए, तू तो छोटी सी बात पर उठ गया। बिल्कुल नहीं डटूंगा 1 मिनट भी। इसी वक्त देवर, ऐसी बात मत करे, तू तो मेरा छोटा सा देवर है। ना, ना, बहुत सुन ली तेरी। अच्छा। सुण सुण के तेरे बोल री भाभी, चुपका बैठ गया, चुपका बैठ गया। हंसिया के माँ कहे सुणे ते देवर ऐंठ गया। हंसिया के माँ कहे सुणे ते देवर ऐंठ गया। मेरा घेंट सूख गया ना बोलूं। मेरे देवर पंखा झोलूं। अरे मेरा घेंट सूख गया ना बोलूं। मेरे देवर पंखा झोलूं, तेरे चरण दबाऊं मैं। कह तो आगी नौटंकी, ना जान खपाऊं मैं। मत देवर करिए गिल्ला। मेरा कर दिया नक्शा ढीला। ओ मत देवर करिए गिल्ला। तन्ने मेरा कर दिया नक्शा ढीला। देवर पाणी प्याऊं मैं। 1 मिनट ना डटूं, अभी इस घर ते जाऊं मैं। मत देवर करिए। देवर के रुख में, अपने देवर के रुख में। दो बासण हो खुड़क्या करते, माँ नी रही सूं दुख में। दो बासण हो खुड़क्या करते, माँ नी रही सूं दुख में। हो तम सुख तै रहियो घर पे। हाँ, मैं वारी जाऊं देवर पे। हो तम सुख तै रहियो घर पे। हाँ, मैं वारी जाऊं देवर पे, आके शीश झुकाऊं मैं। पत्थर के ना जोक लागती, ना गलती खाऊं मैं। मत देवर करिए गीला। सतगुरु जी मन्नै ज्ञान बता गए, सीख लागगी, सीख लागगी। जब तक ही घर तै जावण की चिंता जागगी, जब तक ही घर तै जावण की चिंता जागगी। हो तू दाग गई सै गोली, लिकड़ी बात या मुख तै होली। हो तू दाग गई सै गोली, लिकड़ी बात यो मुख तै होली। ले माफी चाहूं मैं। सतपाल के भाभी गम के गाने गाऊं मैं। ओ मत देवर करिए गिला। अरे मेरा कर दिया नक्शा ढीला। ओ मत देवर करिए गिला। तने तो मेरा कर दिया नक्शा ढीला। देवर पाणी प्याऊं मैं। एक मिनट ना डटूं, अभी इस घर तै जाऊं मैं। मत देवर करिए गिला। मेरा कर दिया नक्शा ढीला। ओ मत देवर करिए गिला। राम राम जी। राम राम जी। फूल सिंह, ठीक तो हो? कैसे आए? भाई, ठीक ठाक कुछ नहीं, आज मेरे माँ याद आवे है। भाई, माँ को स्वर्ग में गए तो बहुत दिन हो गए, लेकिन तू इतना उदास क्यों हो रहा है? तू थोड़ा धीरज धर। धीरज तो बहुत धरा, पर आज भाभी ने सारा तोड़ दिया। क्यों, के कह दिया तेरी भाभी ने? क्यों, के ना कहा, एक लोटा पाणी ते भी नाटगी। न्यू बोली, यो मटका धरा अर यो लोटा धरा, घाल ले अर पी ले। अगर आज उसने मेरे भाई ते ऐसा कह दिया होगा, पता नहीं मैं आज के कर दूंगा। तू कुछ ना कर सकता, तू तो बहुत डरपोक है, नहीं तो वो हमारे सिर पे ना चढ़ती। ना भाई, मैं बिल्कुल नहीं डरता उसते। अब तू मेरी एक बात सुन ले अर फेर फैसला करिए। कह दे भाई, सबके सामने कह दे। ले मेरी राम रमी, मैं जा सूं, तू अर तेरी बहू अड़े बसियो। इस घर में ना काम डटण का मेरा, घर में ना काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी, मैं जा सूं, तू अर तेरी बहू अड़े बसियो। घर में ना काम डटण का मेरा, घर में ना काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी, मैं जा सूं, तू अर तेरी बहू अड़े बसियो। घर में ना काम डटण का मेरा, घर में ना काम डटण का मेरा। ओ तेरी बहू तेरा ताली, मेरी दुर्दिन की देखी भाली, मेरी दुर्दिन की देखी भाली। मैं तो रोज की सौ सौ गाली खासूं, काल न तेरा चाहे गल कसियो। मैं डरता नाम जान का लेरा, घर में न काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी, मैं जा सूं, तू अर तेरी बहू अड़े बसियो। घर में न काम डटण का मेरा, चंडाल, करया ना मेरी इज्जत का ख्याल, करया ना मेरी इज्जत का ख्याल। चाल पड़ा मैं पकड़ के फांसूं, चाल पड़ा मैं पकड़ के फांसूं, थारे घर में घी का दिया चसियो, मेरे बेशक रहियो घोर अंधेरा, घर में न काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी मैं जासूं, तू और तेरी बहू अड़ै बसियो, घर में न काम डटण का मेरा, घर में न काम डटण का मेरा। ओ सुरती ला ली थी हार मैं, निंगा भी रखी ब्याहे बर मैं, निंगा भी रखी ब्याहे बर मैं। थारे घर में नहीं नणंद और सासू, थारे घर में नहीं नणंद और सासू, खूब खेलियो खाइयो हंसियो, बरतण ने घर माल बथेरा, घर में न काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी मैं जासूं, तू और तेरी बहू अड़ै बसियो, घर में न काम डटण का मेरा, घर में न काम डटण का मेरा। ओ लक्ष्मी चंद नहीं खैर, देवर भाभी का लग्या बैर, देवर भाभी का लग्या बैर। हाँ, मैं इसा गैर आदमी ना सूं, मैं इसा गैर आदमी ना सूं, डाण के काली नागण डसियो, बिच्छू चाहे सर्प कुहेरा, घर में न काम डटण का मेरा। ले मेरी राम रमी मैं जासूं, तू और तेरी बहू अड़ै बसियो, घर में न काम डटण का मेरा, घर में न काम डटण का मेरा। भाई, इसका राह बठाणा पड़ेगा, नहीं तो या म्हारे सिर पे के पां धर के चलेगी। तो सुन ले भाई, आज तन्नै पाणी देण तै नाटी है, कल नै मन्नै नाटेगी। ठीक है, वो आज अगर पाणी देण तै नाटी होगी तो उसका सिर काट दूंगा। और तेरा कोई खोट हो तो पहले बता दे भाई। ना भाई, मेरा कोई खोट ना। तो चलो। अरे, है के घर में बदकार? कौन? कौन? मैं हूँ इस घर का मालिक। के कह्या? तेरे पंख निकल आए दिखे हैं, ये कतरने पड़ेंगे। के कह्या? पंख मेरे कोन्या, पंख तेरे भाई के लिकड़े, इसके काट। देख लो कैसी तर-तर बोल रहा है, इसकी जबान ज्यादा चले, इसके शर्म नहीं किसी की। अरे तू टिक जा, मैं इसते ना डरता। तेरे हाथ दुखे थे पाणी देण में। मन्ने तो पाणी भी दिया था और खुशामद भी करी थी। देख ले, यो धरा लोटा अब तक भी, और यो धरा शरबत का गिलास। पाणी तो तन्ने बाद में दिया था, पहले तो तू कई बार नाटी, नाटी। ठीक है, जब तो मैं नाटी नी थी और इब नाट रही हूँ, अब ना दूं मैं पाणी वाणी किसी ने भी। खामोश! अब कोनी रहा जाता खामोश। तन्ने के सोची बदमाश, फूल सिंह काढ दिया लड़ भिड़ के, ओ काढ दिया लड़ भिड़ के। के सोची बदमाश फूल सिंह काढ दिया लड़ भिड़ के, हो काढ दिया लड़ भिड़ के। की माल जमाइयां का, काटड़ी की ढाल गूंजे खाखा घास कसाइयां का, आपस के मां सर फुड़वा दे मां के जाए भाइयां का। ब्याहे पति का शीश तार ले, के इतबार लुगाइयां का। ब्याहे पति का शीश तार ले, के इतबार लुगाइयां का। तेरा जइयो सत्यानाश रांड तू, जइयो सत्यानाश रांड तू, मरियो कीड़े पड़ के। ओ, काढ़ दिया लाड़ मेरे के, के सोचे बदमाश फूल सिंह, काढ़ दिया लाड़ मेरे के। ओ, काढ़ दिया लाड़ मेरे के। जितना माल कमाया था तू पड़ी पड़ी सब चाट गई। पहले आला ढंग रहा ना, आज किसा रंग छांट गई। और तने के फूंकेंगे, तू पाणी ने भी नाट गई। लड़े बराबर रोवे ज्यादा, तू बैरण चाल काट गई। लड़े बराबर रोवे ज्यादा, बैरण चाल काट गई। इस घरवासे की ना ख्यास तू अपने, घरवासे की ना ख्यास तू अपने, घरां डिगर जा तड़के। हो, काढ़ दिया लाड़ मेरे के, के सोचे बदमाश फूल सिंह, काढ़ दिया लाड़ मेरे के। हो, काढ़ दिया लाड़ मेरे के, के सोचे बदमाश फूल सिंह, काढ़ दिया लाड़ मेरे के। ओ, काढ़ दिया लाड़ मेरे के। चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बदमाश, क्या मैं इसी लुगाई ते चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली ओ साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बेईमान, क्या मैं इसी लुगाई ते चुप रहने भतेरी होली। हाँ, मैं भी कह दी तन्ने तावण की। तू करिए टाल मने ल्यावण की। मैं भी कह दी तन्ने तावण की। तू करिए टाल मने ल्यावण की। हाँ, तन्ने इसी ऐस नहीं पावण की। मैं थारे घरां नहीं आवण की, जो मेरी पार बसाई से। ल्यूंगा नाक और चोटी काट जो हटके उल्टी आई तै, चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली ओ साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बेईमान, क्या मैं इसी लुगाई तै चुप रहने भतेरी होली। हाँ, तड़के उठ सबेरे गोरी, पीहर चली जाइए, तू बैरण अपने पीहर चली जाइए। तू मिलण मने म्हारे घर पे हरगिज मत ना आइए। हाँ, हरगिज मत ना आइए। हाँ, तू म्हारे घर का भोजन मत खाइए। मन्ने इसा घर बसाना चाहिए, मैं छिकली थारी कमाई ते। हट दूर परे बेईमान छिक्या मैं इसी असनाई ते, चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली ओ साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बदमाश छिक्या मैं इसी लुगाई ते, चुप रहने भतेरी होली। ये दिन आलिए मरते मरते, थारे आगे पाछे फिरते फिरते। ये दिन आलिए मरते मरते, थारे आगे पाछे फिरते फिरते। हाँ, तू करे लड़ाई पां धरते धरते। हो पिया अच्छी करते करते बुराई मिली भलाई ते। एक लोटा भर के ले आ बैरण दूध मलाई ते, चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली ओ साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बदमाश छिक्या मैं इसी लुगाई ते, चुप रहने भतेरी होली। हाँ, तू मेरे रोग गले में घल गया। तू ब्याह होते ही क्यों ना टाल गया? तू मेरे रोग गले में घल गया। तू ब्याह होते ही क्यों ना टाल गया? ओ, मेरा दाना पानी रल गया। जस गुरु लख्मीचंद ने मिल गया, सीख ली देवी माई ते। लिया घूम जगत में उम्र काट ली सफल कमाई ते, चुप रहने भतेरी होली। हो मैं शर्माती ना बोली ओ साजन तेरे भाई ते। हट परे बैठ बेईमान छिक्या मैं इसी लुगाई ते, चुप रहने भतेरी होली। देख ले भाई, या के नाटक करके दिखा रही है। अब मेरी बात सुन ले, या तो इस घर में या रहेगी या मैं रहूंगा। और देखिए, मेरी भी बात सुन ले, इस घर में या तो यो रहेगा या मैं रहूंगी। अरे, किस तरह तुम दोनों रह भी सको? ना। ना। देखिए, मैं ही लिकड़ के जा रही हूँ। ठीक है बैरन, तू ही लिकड़ जा। मैं अपने माँ के जाए भाई ने दुखी नहीं देख सकता। और देखिए, मन्ने लेण मत ना आ जाइए। हाँ, जा रही हूँ। जा, जा, टल। आ जा भाई फूल सिंह, बैठ जा, गई वा। देख भाई फूल सिंह, सेब खा, जो होना था वो तो हो लिया। और मेरी बात सुन, मैं तो जाऊं राज दरबार में। हाँ भाई। तू घर की संभाल ठीक राखिए। घर की संभाल? घर की कैसी संभाल भाई? अरे, या है घर की संभाल, झाड़ू, बुहारी, पोचा, खाना बनाना और गोबर पाथना। ये सारा काम मन्ने करना पड़ेगा भाई? करेगा भाई? ना भाई, ये लुगाइयां आले काम मेरे बस की कोई ना। भाई, तेरे खातर मैंने अपना घर बिगाड़ लिया और तू मेरी इतनी सी बात नहीं मानता। तो भाई, तू अपना घर मत बिगाड़े मेरी खातर। अपनी बन्नो ने मना के ल्या, गाम ते बाहर ही गई होगी अभी। हाँ, ल्याऊं सूं फेर। ले आ। अरे सुणे है के? मुझे ना सुनता। अरे भागवान, सुन तो सही। जो कुछ सुनेगा तेरा भाई सुनेगा। अरे बात तो सुन। ना, ना। देखे, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, तू अपने घर चल। घर मेरा कोन्या, घर तेरा और तेरे भाई का है, तम रहो घर में। अरे ज्यादा खुशामद मत ना करवावे। एक शर्त पे चल सकती हूँ। हाँ, हाँ, बता, जल्दी बता। पहले तीन वचन भर। चाहे चार भरवा ले। पहली शर्त, अपने भाई ने घर ते काढ़ेगा जाते ही। मैं तो उसके खोट ना बता रही थी, मन्ने भी और गांव की बहुओं ने भी गलत नजर ते देखे है। तो ठीक है, जाते ही घर तै काढ दूंगा, पर तू घर तो चाल। ठहर जा, अभी एक शर्त और है। तो कह, जल्दी कह। अच्छा, पहले यहाँ हाथ धर ले। धर लिया। पहले माँ कह। माँ, माँ, बावली हो रही है के? ले तो मैं अपने पीहर चाल ली। रे तू डट, रे माँ बालकां की, इब तो घर चल। फूल सिंह, मन्नै तेरी सारी बदमाशी का पता लाग गया। तेरी बुद्धि ठीक हो जा, जब आ जाइए, चले जा। ठीक है, ठीक है। जिस घर में मर्द बहुओं के गुलाम होते हैं, वहाँ ऐसा ही हुआ करे। तो तू भी कोई बहू ले आ, के सारी उम्र कंवारा ही फिरेगा, गांव की औरतों ने ताकता हुआ। तो लो, म्हारी तो राम राम है। बोल ले तू कड़वे कड़वे बोल, मैं तेरे जल पीवण तै छिक लिया। बोल ले तू कड़वे कड़वे बोल, बाकी मैं पाणी पीवण तै छिक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल। पाणी मांग्या था मन्नै आण, खड़ी हुई गज का घूंघट ताण। पाणी मांग्या था मन्नै आण, खड़ी हुई गज का घूंघट ताण। हो डाण का मुंह बटवा सा गोल, डाण का मुंह बटवा सा गोल, मसक्करी करके पल्ला ढक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल, बाकी मैं पाणी पीवण तै छेक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल। खीर का बना दिया, खीर का बना दिया पण खीरा, कच्चे घां में ला दिया चीरा। खीर का बना दिया पण खीरा, कच्चे घां में ला दिया चीरा। हो मैं हीरा था अनमोल, हीरा था अनमोल, आज कितने सस्ते भाव में बिक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल, बाकी मैं पाणी पीवण तै छेक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल। पर्वत बन के किसने आड़ दे, किस किस के तू दिल ने ठाड़ दे। पर्वत बन के किसने आड़ दे, किस किस के तू दिल ने ठाड़ दे। हो काढ़ दे सुत्ते के मांह के पिस्तौल, काढ़ दे सुत्ते के मांह के पिस्तौल, जो तेरे धोरे 10 दिन टिक लिया। बोल ले क्यों कड़वे कड़वे बोल, बाकी मैं पाणी पीवण तै छेक लिया। बोल ले क्यों कड़वे लिए, हम राह चलते बटेऊ बन लिए। लक्ष्मी चंद ने हड़प बड़े गुण लिए, हम राह चलते बटेऊ बन लिए। हो सुन लिए, अड़ै बाजता ढोल, भाभी सुन लिए, अड़ै बाजता ढोल। ब्याह फूल सिंह का कागज में लिख लिया, बोले कड़वे कड़वे बोल, दिन पाणी पीवण के लिया। अरे पाणी तो पीता जा, के प्यासा ही जावेगा? यो शरबत तम नै ही बना रहो। अरे फूल सिंह देवर, राम राम, तेरी दो दो राम राम। के बात हो गई, आज तू उदास लग रहा? अरे बता तो सही, के बात होगी? सब ठीक तो है? आजा तू बैठ। अब बता, के बात होगी? भाभी, मेरा तो राम रूस गया दिखे, मेरी तो दुनिया ही उजड़ गई। अरे देवर, तू ऐसे क्यों बोल रहा है? साफ साफ बता, के बात हो गई? भाभी, भाई भूप सिंह की बहू नै आज चाला कर दिया। भाभी, ताना मार दिया our new बोली, जो तू टहल करण का भूखा सै, तो नौटंकी नै ब्याह ले। अर मेरे बड़े भाई भूप सिंह तै कह के मैं घर तै लिकड़वा दिया। तो इसमें दुख की के बात है? मुल्तान शहर के राजा करण सिंह की बेटी का नाम नौटंकी है। मैं सब जुगाड़ करवा दूंगी। तू आज पहले शरबत पी ले। सेठ जी, राम राम। राम राम भाई, राम राम। सेठ जी, तन्नै बेरा है के हो रहा है? काहे का भाई? सुन ले तो। सुना दे। सुन ले। सुना। उस बैरण नै काढ दिया, मन्नै तेरी देवर सी आवै। नौटंकी नै ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवै। उस बैरण नै काढ दिया, मन्नै तेरी देवर सी आवै। नौटंकी नै ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवै। नौटंकी नै ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवै। हाँ, दुखड़ा दे दिया डाण नै, ओड उमर याणी में, धक्के दे के घर तै काढ्या उस माणस खाणी नै। ताना मार दिया देवर के, बैरण मर जाणी नै। जै नहीं बोलणा आवै तै अपणी बंद राखै बाणी नै। ओ, जगत बिलोवै पाणी नै तो, जगत बिलोवै पाणी नै तो, फिर कित्तै घी आवै। नौटंकी नै ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवै। उस बैरण नै काढ दिया, मन्नै तेरी देवर सी आवै। नौटंकी नै ब्याह के ल्या दे, जब जी में बात वक्त पे कह दे, काम नहीं चोरी का। सच्चे दिल ते लिया सहारा जब सत की डोरी का। तन्नै चाहिए तो टांका तोड़ूं माया की बोरी का। तू भोरा लेणे चला खुशबोई, फूल खिला तोरी का। हो फूल सिंह उस गोरी का तू, फूल सिंह उस गोरी का तू, कद बन के पियावे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। उस बैरन ने काढ दिया मने, चाहिए वसी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। हाँ, डूब गया मेरा जेठ जड़ाना, लाड करया भाई का। तू याणा से के ढंग जाणे यारी असनाई का। पंडो ने दिया श्राप मावस ते मोह करके जाई का। 100 अश्वमेघ यज्ञ किसा फल हो बेटी ब्याही का। ओ सासू लाड जमाई का करे, सासू लाड जमाई का, जब घर बेटी धियावे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। उस बैरन ने काढ दिया मने, चाहिए वसी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। उस नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। हाँ, नौटंकी ने, नौटंकी ने ब्याह के लिए हो सकता होवे से, एक कदम मत उल्टा हटिए, पैसे धेले के भैंसे। तेरा ब्याह हुए बिन देवर, मेरा जीवना कैसे? लख्मी चंद मैं न्यू तड़फूं जाणे जल बिन मछली ऐसे। हो जैसे जमींदार ने आषाढ़ में, जमींदार ने आषाढ़ में पछुआ काहमी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। उस बैरन ने काढ दिया मने, चाहिए वसी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। नौटंकी ने ब्याह के ल्या दे, जब जी में जी आवे। राम राम दोस्त। अरे राम राम भाई, राम राम। तेरी कई कई राम राम। बैठ भाई फूल सिंह, बैठ। अरे शरबत पाणी प्याया कि नहीं प्याया? यो मेरा पक्का यार है। हाँ, हाँ, प्या दिया। फूल सिंह। हाँ। भाई थक गया होगा। तू एक काम कर, तू नहा धो के आराम कर ले और तेरी भाभी तेरी खाण खातर कुछ बणावे। अब बात तो सुण तू, अरे सुण तो तू रे कू। के कहो? कहता के, घणा मुंह मत लगाइए तू इसने। देखो जी, थारा तो ये दोस्त है, म्हारा तो लाडला छोटा देवर है। इस बेचारे पे आफत पड़ी है, मैं तो मदद करूंगी, अब तो तन्ने समझा रहा हूँ, मान जा तू। यू पक्का बदमाश है, मेरी बात ध्यान तै सुन ले तू। यो तो घर तै लड़के आ रहा, तू इसतै बोलिए सेठानी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। यो तो घर तै लड़के आ रहा, तू इसतै बोलिए सेठानी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। इसतै ज्यादा बोलण का ना ब्योंत सेठानी म्हारा सै, म्हारा भी खोया चाहवै यो आपै धक्के खा रहा सै। करिए ना इतबार नार यो हांडै मलंग कवारा सै, अपणे भाई भावज कै यो झूठी तोहमत ला रहा सै। यो तै आप खोट में आ रहा सै, इसके हाजिर करिए पाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। भीड़ पड़ी में आया यो तै करड़ाई ने घेरा सै, और क्यों ज्यादा दुखी करे यो पहलम तंग बतेरा सै। भोली भाली शान इसकी, चंद्रमा सा चेहरा सै, हंस के लाड करूंगी यो तो छोटा देवर मेरा सै। मन्ने सब बातां का बेरा सै, इस बेहूदी गिरकाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। तू ही फिरै इसके आधीन, क्यों कर री तू मेर बता? इस जंजाल बिराणे नै क्यों सर अपणे रही गेर बता? इसनै ज्यादा मुंह मत लावै, इसनै तू कुछ फेर बता। इसकी म्हारी इज्जत न्यारी कर देगा यो ढेर बता। यो तै पूरा सै अंधेर बता, इसके काढे तै कुछ हाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। म्हारी शरण में आया सै तै बूझूं दुख सुख सारे की। भीड़ पड़ी में आ रहा सै, कुछ करिए दया विचारे की। आए का आदर करिए, या शिक्षा सै गुरु म्हारे की। म्हारे ऊपर मेहर फिरेगी सच्चे गुरु द्वारे की। कह जगन्नाथ अपणे प्यारे की चाहिए हवा उड़ाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। डूब गया क्यों पिया जी, तन्ने दूसरे की जाणी ना। अर मका देख भागवान, मेरा फर्ज था तन्ने समझावण का, आगे तेरी मर्जी। हाँ, हाँ, तुम इस मामले में मत पड़ो। अरे एक काम करो, अर तुम दुकान पर जाओ, ग्राहक परेशान हो रहे होंगे। अरे ठीक सै, चला जाऊंगा। अरे एक बात सुन ले, इसने ना जल्दी सी भगा दिए, कदे ज्यादा बातों में लगाव रखे। अरे जाओ, जाओ। अरे देवर, बैठ जा। अरे देवर फूल सिंह, अब तू मेरी बात ध्यान से सुन ले। भाभी, मन्नै तेरी शरण ले रखी सै और मुझे तेरे पे पूरा भरोसा सै। देख देवर, मैं पंडित से पूछ आई, तेरा ब्याह नौटंकी के साथ ही होगा और मुझे तो पूरा विश्वास है। लेकिन भाभी, कैसे होगी या शादी? और दिखे पंडित की बात भी कभी कभी ऊक चूक हो जाया करे। ना ना, कोई ऊक चूक ना होगी। अर सुन, ये हीरे जवाहरात ले जा, तेरे काम आएंगे। नौटंकी को ब्याह के जरूर लाइयो, मेरा आशीर्वाद तेरे साथ है। ठीक है? झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना। हाँ, गहने का ही डिब्बा लीना, करने लग्या सिंगार, डांडे बाळी करण फूल झबुली की झनकार, माथे ऊपर बिंदी रोळी टिक्की दे री अजब बहार। माथे ऊपर बिंदी रोळी टिक्की दे री अजब बहार। गहना ही ते पहन लिया, ढंग न्यारे न्यारे पड़े, हंसला हंसेल हंसली गल के बीच सारे पड़े। मुँह का साज सजा हुया, नैना में सितारे जड़े। मुँह का साज सजा हुया, नैना में सितारे जड़े। हाँ, मद जोबन का लिख दिया तुरत सबीना। झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना। हाँ, केसर और गुलाब सुरमा, केसर और गुलाब सुरमा, नैना अंदर सार रही, घूंघर आले बाल चोटी, नागण जू फुंकार रही। घूंघर आले छाती छाकण, जुगनी सी झनकार रही। घूंघर आले छाती छाकण, जुगनी सी झनकार रही। गोरा सा बदन गोरी लरज रही बणी ठणी, चंपा कली कंठी माला हीरे बीच जैणी कैणी, माथे पे सिंदूर शोभा विसर कैसी चमके मणि, माथे पे सिंदूर शोभा विसर कैसी चमके मणि। हाँ, देख मर्द ने हो मुश्किल जीना। झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना। हाँ, राजू डंड बाजू बंद, चौक ऊपर नजर पड़ी। तालियों का गुच्छा तगड़ी, अली जुली लड़ी पड़ी, शीशे में निहार गोरी, देख रही बणी खड़ी। शीशे में निहार गोरी, देख रही बणी खड़ी। टड्डे टाड चौक पहरे पहर लिए नए छन, गजरा पोंछी और कांगनी चूड़ियां पे लागी मन। गुंठी छल्ला और आरसी और पहरे दस्त बंद, गुंठी छल्ला और आरसी और पहरे दस्त बंद। हाँ, कर घूंघट रही सूखा पसीना, झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना। हाँ, अड़े छड़े रम झोल पाया, अड़े छड़े रम झोल पाया। के मां पायल बजे, बांक पजेब नेवरी पाती, झनकारा भी संग सजे, घूंघट पल्लू नाड़ा कंद, थमे ही ते दूणा बजे। घूंघट पल्लू नाड़ा कंद, थमे ही ते दूणी बजे। रेशमी सी साड़ी बांधी, मध जोबन की पड़े झोल, जूता तक भी पहरा नहीं, बिछुआं की माचे थी रोल। गुरु मान सिंह ख्याल करें, कोयल ते भी मीठा बोल। गुरु मान सिंह ख्याल करें, कोयल ते भी मीठा बोल। लखमी चंद जणू गुंठी में नगीना, झट गहने का डिब्बा लीना, झट गहने का डिब्बा लीना। अरे कौन है तू निकम्मा निखट्टू बदमाश, जनाने बाग में पड़या? अरे कोई ना, मैं सूं परदेसी। तू देसी हो या परदेसी, तुरंत बाग से बाहर हो जा। यू बाग जनाना है और सुन ले, इसमें मर्द के घुसणे में पाबंदी है। तेरे बगीचे में मेरे अलावा कोई मर्द कोई ना? बताइए, बताइए, यहाँ कौन मर्द है? ल्या मैं गिणवाऊं? ना। देख, मोरनी भी बीरबानी है अर चिड़िया भी बीरबानी है। अर मरद बताऊं, मोर मरद, तीतर मरद, उल्लू मरद, कबूतर मरद अर तोता मरद। बस, बस कर, ज्यादा ना बोले। एक मरद तेरे बाग में और डट जागा, मैं कौन सा अलाकरण हो जागा? देख, तेरे शरीर में सिर मरद, कान मरद, मुंह मरद, हाथ मरद, दुनिया भर के मरद ही मरद ले रही तू तो बाग में। ओ परदेसी, तू कितनी बकवास कर ले, मैं तेरे चक्कर में ना आने वाली। चल, तुरंत बाग से बाहर हो जा। अरे मालन, एक रात तो डाट ले। सुन ले बात। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जांगा, मालन धमकावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जांगा, मन्ने मालन धमकावे मत ना हो। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। न्यू धमकावे। परिवार चाहे दे छोड़, तेरे पायां में पड़ा परदेसी। के घर क्यां तै राड़ हुई के तेरा बाप लड़ा परदेसी। दुखियारे की दया लिए न्यू रोवे खड़ा परदेसी। नौटंकी का हुक्म बाग में, तू मर्द ठहरावे मत ना। मन्ने बालक करके डाट लिए, तू मर्द बतावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जाऊंगा, मालन धमकावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, तू डेरा लावे मत ना। जो तन्ने ल्यूं डाट आज टुकड़ा खोया जा मेरा। एक रात लिए डाट मने, मैं गुण भूलूं ना तेरा हो। नौटंकी मने मरवा देगी, जो पट जागा बेरा। डेरे पटन के डर से मालन मैं पाँच असरफी दे रहा। लोभ दिखा के नामे का तू मने मरवावे मत ना। तू के मरने ने लूट धरी, रोल मचावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जाऊंगा, मने मालन धमकावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। आवागमन रह रोज बाग में, क्यूकर तू डट जागा। शरण पड़े की लाज राख दे, तेरा के घट जागा। नौटंकी ने खबर लागते ही नाम मेरा कट जागा। नाम तेरा जब काटेगी, मेरा बेरा पट जागा। छानी मर्द नहीं रहते, तू मने बहकावे मत ना। घर बैठी मर्दों के मालन दोष लगावे मत ना हो। बाग जनाना नौटंकी का, तू डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जाऊंगा, मालन धमकावे मत ना। बाग जनाना नौटंकी का, तू डेरा लावे मत ना। दोष लगाया अहिल्या के चंदा ने करके जारी। चंदा के कारण अहिल्या के ठोकर हर ने मारी। दोष लगाया बाली ने तक ली थी रुम्मा नारी। रुम्मा कारण बाली की भी हुई सुरग की त्यारी। इन मर्दों ते बीरां ने मेरे राम मिलावे मत ना। हाँ बीर कदे ना अपनी होती, तू घणी सरावे मत ना हो। बाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। मैं तड़के तड़के आप चला जांगा, मालण धमकावे मत ना। भाग जनाना नौटंकी का, तू डेरा लावे मत ना। दमयंती संग राजा नल ने खोटी कार करी थी। सब करड़ाई लिकड़ गई, दमयंती फेर बरी थी। सीता ने संग रामचंद्र के बन में विपद भरी थी। लंक तोड़ के ले आया, सीता बिन नहीं सरी थी। याद राम फिर दिया जिसोटा, वा बात बतावे मत ना। बीरां की बड़ाई ने तू मालण गावे मत ना। हाँ। भाग जनाना नौटंकी का, तू डेरा लावे मत ना। मैं तड़के आप चला जांगा, मालण धमकावे मत ना हो। भाग जनाना नौटंकी का, डेरा लावे मत ना। ए री मालण, तू हाथ जोड़े तै मान जागी? ना। तू पैर पकड़े तै मान जागी? बिल्कुल भी ना। देख मालण, तेरे बाल बच्चे भी होंगे, घर का खर्चा भी होगा। ये ले पांच असरफी। अब तो ठहरा लेगी एक रात। देख परदेसी, मुझे तेरे पे दया सी आगी। अब तू एक काम कर, बाग में किसी पेड़ के नीचे जाके डेरा जमा ले। मालण, तेरे जनाने बाग के फल बहुत मीठे दिखे हैं, कह तो खा लूं? देख, घणी भूख लग रही हो तो खा लिए। अच्छा, राजा की लड़की भी आवेगी? और सुन, चुपचाप होके पड़ा रहिए। जो नौटंकी को पता लग गया ना, तो तन्ने भी कोल्हू में पिसवा देगी और मन्ने भी। मैं आया था ठहरण खातर। डंक मारणी जैरण खातर। नौटंकी के पहरण खातर हार बना दिया जोर का। मैं आया था ठहरण खातर, डंक मारणी जैरण खातर, नौटंकी के पहरण खातर हार बना दिया जोर का। हार की खिली हुई सै ज्योति, देख देख तबीयत खुश होती, तबीयत खुश होती। सच्चा मोती अच्छा ला दिया, एक एक हीरा सच्चा ला दिया, कतर के रेशम लच्छा ला दिया, ताला रेशम डोर का। मैं आया था ठहरण खातर, डंक मारणी जैरण खातर, नौटंकी के पहरण खातर हार बना दिया जोर का। हार की दशा बना दी न्यारी, बीच में ला दिया फूल हजारी, फूल हजारी। दिल की प्यारी पहर के चले, दो आंख्यां में स्याही घाले, लंबी नाड़ लरजती चाले, जणे गर्दना मोर का। मैं आया था ठहरण खातर, डंक मारणी दे रण खातर, नौटंकी के पैरण खातर, हार बना बड़े जोर का। खूब ध्यान इसे हार का धर के, सीळक होगी पाणी भर के, पाणी भर के। फिर के ऊंचा, फिर के ऊंचा नीचा देखा, कोई बिरवाना बिन सींचा देखा, लटपट बाग बगीचा देखा, रंग सामण किसी लोर का। मैं आया था ठहरण खातर, डंक मारणी दे रण खातर, नौटंकी के पैरण खातर, हार बना बड़े जोर का। हूर जणू मेरे तू लोक तै उतरी, वो सै करण सिंह की पुत्री, करण सिंह की पोतरी। लख्मी चंद सुथरी ऊपरले दर्जे, मद जोबन बादल जूं गरजे, बेरा ना कद हिरदा लरजे उस मासूम कठोर का। मैं आया था ठहरण खातर, डंक मारणी दे रण खातर, नौटंकी के पैरण खातर, हार बना बड़े जोर का। मालन, यू क्या कर रही है तू? मैं नौटंकी की खातर हार बना रही हूँ, वो मेरे हाथों का ही हार पहरे। अच्छा, तो एक काम कर तू, हार तो तेरा मैं बना दूंगा, और मेरी खातर दो रोटी तू बना दे। वा तेरे मोटे मोटे हाथों का हार पहरेगी? मैं हार गजब का बना दूंगा, इसमें हीरे, मोती, जवाहरात और जने कैसे कैसे फूल इसमें पिरो दूंगा। मेरा हार पसंद आवेगा और तन्ने इनाम भी मिल सकता है। कद्दी मन्ने मरवावे और खुद भी मरे। ना, न्यू ना होने की है। अच्छा तो बढ़िया बनाइयो, मैं रोटी बना के लाऊं। ठीक है। ला परदेसी, अब तू हार दे। अच्छा। देख, कितना बढ़िया हार बनाया है मन्ने। मेरी दे दिए राम रमी री। बस चुप, चुप, चुप। मेरी दे दिए राम रमी री। हाँ, बस चुप, चुप, चुप। यो हार नया रंग ठाट करेगा। इश्क तने बारे बाट करेगा। ये कहा मान, कदे बच ना जान। मेरी आंसू ना थमी री। बस चुप, चुप, चुप। मेरी दे दिए राम रमी री। बस चुप, चुप, चुप। दिल में। इश्क है नागण डस के बड़ जा बिल में, इसा खेल रचे तू नहीं बचे। ना तेरे बात जमीरी, बस चुप चुप चुप। मेरी दे दिए राम रमीरी, बस चुप चुप चुप। हाँ, नौटंकी कारण फिरूं मैं भरमता। के कारण जो फंसी है ममता। मेरा प्यार हुआ, बेकार हुआ। मेरे दिल में श्याम रमीरी, बस चुप चुप चुप। मेरी दे दिए राम रमीरी, बस चुप चुप चुप। लख्मीचंद गुरु भरम मेट दे। कदे लाज और शर्म मेट दे। कर ख्याल कह, सतपाल कह, तेरे रंजो ना गमीरी, बस चुप चुप चुप। मेरी दे दिए राम रमीरी, बस चुप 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 रह, चुप चुप चुप। मेरी दे दिए राम रमीरी। हाँ, बस चुप चुप चुप। अरे मालन, एक बात और रहगी, सुन के जाइए। अरे ओ परदेसी, क्यों रोला कर रहा है? एक काम और रह गया, बता दूं? तो भाई जल्दी बता। पहले दो असरफी ले मालन। के काम रह गया तेरा? अरे ओ परदेसी, मैंने तेरी राम कहानी बहुत सुन ली। अब तू इस बगीचे की रखवाली कर ले। ठीक है, ठीक है, बेफिक्र रहिए तू। परदेसी सुन, ये इश्क नहीं आसां, बस इतना समझ लीजिए, एक आग का दरिया है, बस डूब के जाना है। राजकुमारी प्रणाम। प्रणाम मालन, प्रणाम। आजा, अंदर आजा, यहाँ बैठ। और बता, कैसी है? आपकी दया से अच्छी हूँ। आज मैं बड़ा ही सुंदर हार लेके आई हूँ, देखो तो। आहा, हार! गजब, गजब! क्या हुआ राजकुमारी? मालन, ये हार किसने बनाया है? तेरे हाथ का तो नहीं लगता। सच सच बोलना, झूठ ना बोलना। हाँ राजकुमारी जी, मर जाऊंगी, मर जाऊंगी। राजकुमारी जी, ऐसा है, मेरे भांजे की बहू आई थी, ये हार उसी ने बनाया है। तो ठीक है, तो जल्दी जा और बाग में से अपने भांजे की बहू को साथ लेके आ। परदेसी, परदेसी, कहाँ छुप गया तू परदेसी? हाँ मालन, ठीक ठाक तो है सब? कोई परेशानी तो नहीं बनी? हार मेरा ले लिया क्या? अरे तेरे हार की ऐसी की तैसी। अरे मेरा हार तो पसंद आया होगा नौटंकी ने। अब दोनों की जान जब बचेगी, जब तू बहू बन के नौटंकी के पास चला जाएगा। क्यों? मैं क्यों बनूं औरत? वो जो फूलों का हार तूने बढ़िया बनाया है, वो पूछने लगी किसने बनाया है। तो तन्ने के बताया? अरे मेरे मुंह ते निकल गया कि बाग में मेरे भांजे की बहू आ रही है, उसने बनाया है। तो अब के होगा? अब दोनों की जान जब बचेगी, जब तू बहू बन के नौटंकी के पास चला जाएगा। वाह जी वाह, अब मैं बहू बनूंगा। यू तो खुद भी मरेगा और मन्ने भी मरवावेगा। मर्द ते बनावे बीर, करे कार नाश की। हंसी खेल नहीं होती परदेसी करनी आशिकी। तू मर्द ते बनावे बीर, करे कार नाश की। हंसी खेल नहीं होती परदेसी, करनी आशिकी। हाँ, क्यूकर छम छम करके मैं चालूं। बांध घुंघरू तने बाहू में बना लूं। मैं क्यूकर शाही सुरमा घालूं, या शोभा हो रणवास की। के तै के करना पड़ जा, इसी होती प्रेम चास की। मन्नै मर्द तै बणावै बीर, करै कार नास की। हंसी खेल नहीं होती परदेसी, करनी आशिकी। जण के के बीतेगी मेरे संग में। इब हो जा बीरां के ढंग में। नौटंकी मेरे रंग में रंग जा तै मिल जा सनंद पास की। गेली बाटूं शुक्र मनाऊं जो तब सुन ले तुझ दास की। ओ मर्द तै बणावै बीर, करै कार नास की। हंसी खेल नहीं होती परदेसी, करनी आशिकी। मालन सारी टूम मंगा दे। तू मत अपने की खोल बता दे। एक पश्मीने की, ओ, एक पश्मीने की साड़ी ला दे और एक जोड़ी तास की। ढंग मरण का हो रहा मेरा, तन्ने सूझे रंग रास की। मर्द तै बणावै बीर, करै कार नास की। हंसी खेल नहीं होती परदेसी, करनी आशिकी। हाँ, दोनों घर में दीपक बळ जा। दुखियारी का भी काम लिकड़ जा। सतपाल तने नौटंकी मिल जा तो कीमत एक एक सांस की। करमपाल मंजू शर्मा गावे या रंगत खास की। मर्द तै बणावै बीर, करै कार नास की। हंसी खेल नहीं होती परदेसी, करनी आशिकी। राजकुमारी जी, ये है मेरी भांजे की बहू। आ जा बहू। नमस्ते राजकुमारी जी। नमस्ते, नमस्ते। आ जा बहू, आ, आ। मुझे छोड़ के जाओगी? मालन। जी। तू जा, आज रात तो ये मेरे पास ही रुकेगी। मैं तो कब से तेरा इंतजार कर रही थी। बोल बहू, कैसी है तू? मैं भी आपके दर्शनों की बड़ी अभिलाषी थी, मेरी तो किस्मत ही खुल गई। सखी, तेरा बनाया हुआ हार है ये, मेरे दिल को बहुत अच्छा लगा। कैसे कैसे बनाया ये हार? तू तो मेरी पक्की सहेली बन गई अब। आपकी बात सुन करके तो मेरा दिल खुश हो गया। सखी, जी चाहता है कि तेरे मेरे रिश्ते को एक पहचान दे दूं और इस हार के तोहफे में तुझे निकाल कर अपनी ये जान दे दूं। अच्छा सखी, अब मैं जा रही हूँ, मेरी मौसी इंतजार कर रही होगी बाग में। बैठ तो सही। हे माड़ी की बैठ जा, आ बात करेंगे प्यार की। हे माड़ी की बैठ जा, आ बात करेंगे प्यार मन में एक अच्छी सी बात आई है। हाँ, हाँ, क्या अच्छी बात याद आई? कह दे, कह दे, जो भी कुछ कहना है, अपने मन की सारी बातें कह दो आज तुम। हमारा एक साधक पीर देवता है। अच्छा। उससे जो कुछ मांगो, सब इच्छा पूरी कर देता है। तो क्या मांगना चाहती हो आज तुम? यदि तुम्हारे और मेरे में से एक मर्द बन जाए ना, हाँ? तो साधक पीर पे भेली चढ़ाऊंगी। मैं भी तेरे साधक पीर से यही प्रार्थना करूंगा, ना करूंगी, कि तेरी अरदास पूरी कर दे। हे साधक पीर। सखी, तुम आंख बंद करके प्रार्थना करो। हे साधक पीर, मेरे देवता, मुझे तुम्हारे ऊपर पूरा भरोसा है। मेरी अरदास सुनो, मेरी इच्छा पूरी करो। गजब हो गया, गजब। क्या, क्या, क्या? साफ बताओ। तेरे साधक पीर की प्रार्थना से मेरे शरीर में कुछ बदलाव सा होता आ रहा है। नौटंकी, मैं तो मर्द बन गया हूँ अचानक। सचमुच? चाहे झूठे? मैं तो बन लिया मर्द नौटंकी, अब तू खुशी मना ले। मैं तो हंसी मजाक करूं थी, तू अपना भेद बता दे। अपने आप ही शीश मेरे तै हो, अपने आप ही शीश मेरे तै चीर खिसकता आवे। जान गई मैं तेरे मन की, तू अपना भेद छिपावे। तू मर्द बने तो मैं बीर बनूं, म्हारी ईश्वर जोट मिलावे। अब सच बोल, तू कौन है? मेरा नाम फूल सिंह है, तेरे से शादी करवाने आया हूँ। अच्छा, तो हथकड़ी डलवाने के लिए तैयार हो जा। मैं तेरे तै ब्याह करवाऊं, दिखला रहा है खेल में। बदमाश को जेल में बंद करो। चल बदमाश, तुझे जेल में डालता हूँ। तू महल में कैसे आ गया? तो चल। मेरे साथ में इस राजकुमारी को भी डाल दो। चल, चल। इसे भी मेरे पास में बुला दो। महाराज की जय हो। नौटंकी के महल में एक बदमाश घुस आया है, हमने पकड़ के उसे जेल में डाल दिया है। सुनो, हमारे राज्य में आदमखोर शेर आ गया है, जो उसे मारेगा उसे मुंह मांगा इनाम दिया जाएगा। देख भाई, यो राजा भी अच्छा बावळा है, अब की करवावैगा? जो शेर मारेगा उसे मुंह मांगा इनाम देगा, जब आदमी नहीं रहेगा तो इनाम का के करेगा? अरे भाई, एक बात सुनो हो के, भाई, शेर को तो मैं मार दूंगा। भाई, तुम मुझे जेल से बाहर कढ़वा दो एक बार। मैं शेर को मार सकता हूँ, मुझे तुम एक बार बाहर निकाल दो। हम राजा से पूछ के आते हैं। पूछ आओ। अच्छा, शाबाश, मांगो, क्या मांगते हो? आज तुम्हें मुंह मांगा इनाम दिया जाएगा। महाराज, पहले आप वचन भरो, कभी बाद में आप इनकार कर दो। मैं वचन भरता हूँ। महाराज, मेरी शादी आप अपनी पुत्री नौटंकी के साथ में करवा दो। यही मेरे जीवन का उद्देश्य था। आखिरी उद्देश्य मेरा सफल हो जाएगा। मैं ऐलान करता हूँ, मेरी पुत्री की शादी फूल सिंह के साथ कर दी जाए।